भोरे भोरे को पंडित जी एले पंडित जी के हमर परिवार बिठा लेलकै आ कह लगले पंडित जी देखियो न मतलब जैसे पाई कौड़ी तो टिकबे नहीं करे, सब दिन पाई के अभावे रहिए, लोन तोन चलते रहिए, कभी कारण से कनी देखियो तो पंडित जी विचार के रहले अहाँ जे घर बनेलिए ने एके 20 हाथ जमीन के तर में कोनो गड़बड़ी है, हमर परिवार की करऽ पड़तै तई के लेल है में किछ खर्चा है, व्यवस्था हम अहाँ के बता दै छी, बुझियो 1500 2000 रुपया लागत अहाँ के खर्चा, तब ठीक भ जेतै। तब पाई वाला बात छलै त हमरा कहले आयल, भोर के पहर छलियै, तो हम कहलियै पंडित जी के पहले चाह पियबियौ ता विचार करी छी, त चाह में चीनिये देनाइ बिसरि गेलियै, हम कहलियै धऽ दियौ ऊपरो से धऽ दियौ, तो ऊपर से चीनी धऽ देलकै आ पंडित जी के देलकै जल्दी जल्दी में, आ पंडित जी पिए ते में चीनी त मिलले नहि छलैया, तो तितैन लगले तो कहे है में चीनी नहीं देल बुझाय, कनी में चीनी दे दियो 1 चम्मच, हम कहले आयो पंडित जी जमीन के 20 हाथ तर में गड़बड़ी है से तो अहाँ के दिखाई द देल, चाय के गिलास के पेनी में चीनी है से नहीं दिखाई देल जे हिला हिला के पी लेब।